जणो मियो जी। अरे। आपस में ते जणो दोस्ती घणी। खमा। प्रेम घणो। हाँ, प्रेम। पहला मिनखों में प्रेम होतो, जातिवाद आलो ने एड़ो जहर को होतो। हतो नी। ते जणो आपस में एके दोंते रोटी टूटे। खमा। तीन ही दोस्त होणे के रे, बैठा बैठा कऊं करो, हालो कठी देसावर में। हाँ। मजूरी करना। करे ना वो। तो जदी गाड़ियों रा साधन। हाँ नी। पैदल जाणो पड़तो। अरे। तीने के आपे हालो। खमा। तो आपणे केवत है बूढ़ियों री, ते पूछो के भाई टूटोड़ो तो हेठ। हेठ। हेठ बोले कितो ही थाकल वे ने। अरे। हेठे कह्यो, मोटी बेते आपणे रस्ते में भोजन री व्यवस्था कीर करो? खमा। उणे हेठे कह्यो, ओ भोजन वाली व्यवस्था मैं कर दे। अरे। एक टीपण भरन लायो थे जणो 10 खंडो। खमा। ए मोतीचूर रा लाडू। अरे। हमें हालता गया पैदल पैदल। अरे। अब 15-20 किलोमीटर गया। खमा। अठीनो सूर्य अस्त होयो, दिन बदियो। अरे। हमें हेठ अन वो मियो जी ने चौधरी के हमें भाई और हाँ। जीमो पूरा टीपण। अरे। हाँ, जीमन पसे पर हूँ जाऊं। हाँ। हेठ के नहीं। तो? पहला जीमो कोनी। तो कोई करो? पहला हपना हाजो, हपना। हेलो। हपना हाजो, पसे जीमो। हाँ। हमें थे जणो हूता। अरे। काया एड़ो नींद ही जावे। खमा। हेठो ने तो पड़तो नी आई री। नींद। अने मिये जी ने आई। नींद। नींद। हाँ। अने अठीनो थे जणो चौधरी भूखे नींद आवे। अरे। कई देर पाड़ा फेरिया। खमा। चौधरी होयो बैठो। हाँ। बैठो उन खोलियो टीपण। अरे। हमें वे लाडू थे जणो बढ़िया बणियोड़ा। हाँ। मुंडे लाळ परी पड़े। ए जणो थू हाल हूँ आऊं, थू हाल हूँ आऊं। अरे। पूरो टीपण खाली। खाली। हाँ। हमें टीपण मोजन मेल दियो ने हूतो ते जणो भाई गोर खोचे। पेट माथे हाथ देन। हाँ। हमें धापोड़े नींद घणी आवे। अरे। अठीनो हेठो री नींद खुली। हाँ। अने हेठे फट दण बूकियो पकड़ियो, मिये जी ने बैठा किया। हाँ। हमें चौधरी रो झालियो बूकियो, बैठो। अरे। चौधरी के ऊं, ऊं, हाँ। यूं करे। अरे। अरे बैठो। खमा। यूं आंखों मोळ न होयो बैठो। अरे। के बोलो हपनो केड़ो आयो? हाँ। तो चौधरी के हेठो थाने केड़ो आयो? पहला थे बताओ। थे बताओ। हाँ। हेठ के मोने तो चोखा हपना आया। हाँ। गया परा उठे नाकोड़ा जी। हाँ। अन भैरू जी रा। अरे। पारसनाथ रा। खमा। दर्शन किया। अरे। अन पछे गया परा पालीतणे। अरे। तो थाने तो हेठो हपनो आगड़ो आयो। बढ़िया आयो। मियाँ जी ने पूछ्यो, थाने केड़ो आयो हपनो? हाँ। मियाँ जी कह्यो, मैं गया दंताले भाकर। हाँ। पीरों री दरगाह। अरे। अन पछे गया परा मक्का ने मदीना। के थाने बढ़िया आयो हपनो। अरे। चौधरी ने पूछ्यो, भाई, थाने केड़ो हपनो आयो? हाँ, बेली। चौधरी के, मेरे बाप की सोने, मने मत पूछो। हाँ। अरे, कह तो खरो केड़ो आयो? अरे। के कहूँ आयो, हनुमान बाबू आया घोटो लेन। अरे। एक घोटो भायो मोरो। हाँ। अने हूँ तो होयो धूजतो बैठो। के खोल टीपण। हाँ। मैं कह्यो, मारे तीनों री बेळो, के आवण दूं बीजे घोटे री। हाँ, फटाफट जीम। ए लाडू माडी जीमिया। हाँ। तो वे मियो जी ने हेठ के मोने हेलो तो करणो हो। अरे। के थे हेलो कठे होणो, एक गियोड़ो पालीतणे, बीजोड़ो गियोड़ो मक्का मदीना। हाँ, उठे थे हेलो कठे होणो? हाँ। के हमें टीपण खोलो, जीमो। अरे। चौधरी कह्यो, मेरे बाप सोगन।